कि कवन मैया गोरबाड़ी कवन मैया करिया कि कवन मैया गोरबाड़ी आ कवन मैया करिया कवन हो मैया ना कवन हो मैया कि बाड़ी अंगिया के पतरी कवन हो मैया ना। भक्त पूछता है कि अच्छा तुम भजन भाव में तो ज्यादा मन लगाते हो, लेकिन मेरे सवाल का जवाब दो। कैसे पूछता है? कवन मैया गोरबाड़ी कवन मैया करिया कवन मैया गोरबाड़ी कवन मैया करिया कवन हो मैया ना कवन हो मैया ना बाड़ी अंगिया के पतरी कवन हो मैया ना बाड़ी अंगिया के पतरी कवन हो मैया ना। आप डांस कर रहे तो कैमरा में भी आपका चेहरा आना चाहिए। कब से नहीं आ रहा था, इसीलिए आपको इधर बुलाया। कवन मैया गोरबाड़ी कवन मैया करिया कवन मैया गोरबाड़ी कवन मैया करिया कवन हो मैया ना कवन हो मैया ना बाड़ी अंगिया के पतरी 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 कवन हो मैया ना। गोड़ी कौन माता है? अच्छा वो आपकी मैया है। जरा कौन है मैया आपकी? जरा बोली ना, हाथ उठा ले। अच्छा तो माता जी आपसे इस सवाल है कि गोड़ी कौन मैया है? पता है कौन माता गोड़ी है, कौन माता काली है? काली मैया काले इतना पता है, लेकिन गोड़ी मैया कौन है? बताइए बताइए कौन माता? जोर से बोलिए ना। सीता माता है दुर्गा मैया गोरबाड़ी काली मैया करिया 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 शीतल हो मैया ना शीतल हो मैया ना बाड़ी अंगिया के पतरी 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 शीतल हो मैया ना। ओ क्या बात है। अरे दिया ओ जय हो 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 बाड़ी अंगिया के पतरी कवन हो मैया ना बाड़ी अंगिया के पतरी शीतल हो मैया ना कवन माई पहाड़ बसत कवन माई मंदिरिया कवन माई पहाड़ पर कवन माई मंदिरिया कवन माई पहाड़ बसत कवन माई मंदिरिया कवन माई पहाड़ पर कवन माई मंदिरिया कवन हो मैया ना कवन हो मैया ना बसे गंगा जी के तीरावा कवन हो मैया ना बसे गंगा जी के तीरावा कवन हो मैया ना बसे गंगा जी के तीरावा कवन हो मैया ना बसे गंगा जी के तीरावा कवन हो मैया ना।
शीतल हो मैया ना, बसे गंगा जी के तीरावा शीतल हो मैया ना, बसे गंगा जी के तीरावा शीतल हो मैया ना, बसे गंगा जी के तीरावा शीतल हो मैया ना, गंगा जी के तीरावा शीतल हो मैया ना, बसे गंगा जी के तीरावा शीतल हो मैया। तो प्रेमावा से बोला ये सुगनावा।